کوم بون دی دی طرف بهر طرف کوم ممبرین دی بهر طرف مغه جوړ دی ټف کنیکټیو شیټ نه that surround the bone surface هغه ته ویل شي periosteum څه ته ویل شي periosteum composition of human skeleton already مو human skeleton discuss کو دغه څو اډو کې وو 206 اډو کې وو نن به خیو د skeleton چی نه جوړ دی نو ډیر سټوډنټس کوم څه skeleton دی د جوړ دی two types of connective tissue نه یو د سي connective tissue دی چې هغه soft دی نرم دی فلیکسیبل دی هغه کارټلیج دی دویم څه کوم دی هغه د سي connective tissue دی چې هغه چا دی هارد دی سخت دی هغه چا دی بون نیمو کوم سکیلټن دی هغه دوه ماډل کنیکټیو ټیشو نه جوړ دی یو کارټلیج دی یو چا دی بون کارټلیج چا دی سافت ټیشو دی او کوم بون دی هغه چا دی هارد ټیشو دی اوس بنن اول نمبر ډیسکس کوو بونز نو بونز کوکسو or the hardest and most rigid form of connective tissue that form the skeleton of vertebrate animals dear students का मोक्सु बोन्स कुंदी मगा चेदी मुसा यो hard structure दी hard structure मतलब दार है मगा चे कई resist compression कदीनी जोरोशी अजूर चे कई compress कई मतलब चितेगी ना hard structure दे बल बदावला चे दे rigid structure rigid मतलब दार है मगा चे कई resist bending मगा इमू कार्टिलेज में हाय बेंड यानी की से शो उस मुदावला से हॉट स्ट्रक्चर दे इदी मतलब ना इसमें कमाल का तो जोर ने कोई फोर्स कोई उन्हें मगा कुम मगा फोर्स मगा चेक के रेजिस्ट कई ना कदी कुम हॉट डेस ना ज्यादा फोर्स अप्लाई शो ना डू के चेक ही फ्रैक्चर की सही है न कमोक्सु अडू के चेक दे अडू किस कुनी में सा बोन्स और डायनेमिक and constantly undergoing remodeling reshape अडू की कोक्स मगा चे डायनेमिक थे मतलब चे दे युद्ध सी स्ट्रक्चर अगर की चेंजेस की गया बिया चे मेंटेन हुई न अडू के सुकून दे मगा constantly जोन चे कई लगातार जोन चे कई मगा remodeling कई reshape कई कमोक्सु का युकास मगा heavy एक्सरसाइज कई न अगर अडू के अगर मुताबिक जुड़ेगी अगर अडू के गुटी की साइज की न कमोक्सु अडू के मोच फ्रैक्चर शी न अडू के की दोबारा जुड़ेगी न चौकी जुड़ाई अगर ड्री मॉडल मुसा सेल्स थी डियर स्टूडेंट्स अव्वल नंबर नी मुसा दे सेल ऑस्टियोब्लास्ट दिस सेल दी समगा न्यू सेल जुड़ाई कलडू के मोची अगर पर न्यू सेल चौक जुड़ाई ऑस्टियोब्लास्ट अंदा ऑस्टियोब्लास्ट कला मैच्योर शी अगर तम नमर को ऑस्टियोसाइट समगा चे कई कुंबोन हेल्थ मगा चे कई मेंटेन सती बल दे मुसा ऑस्टियोक्लास्ट दसी बोन सेल दे मगा मखकिनी कुम सेल दी टिश्यू वाला मगा चे कई खुरी खत्म कई मका न्यू सेल जुड़ मका दडू के चे लगातार रिमॉडल शी रिशेप उसका मुखबरों को बोन कंपोजिशन नदी के दो मंडल लगदी मुसा यो दे मुसा एक्स्ट्रा सेलुलर मैट्रिक्स दिता ग्राउंड सब्सटेंस ना वेलेशी ग्राउंड सब्सटेंस या एक्स्ट्रा सेलुलर मैट्रिक्स बयान दियो की सेल डे स्टूडेंट्स दा लॉन्ग बोन स्ट्रक्चर में डिस्कस कऊ का ज लग दा यू पार्ट ला व्हाट कन्वेक्स हो न दा वाल कुम सा दा रेड कलर के को मेम्ब्रेन दबरी ही बोन वाला आउटर मेम्ब्रेन टफ कनेक्टिव टिश्यू ना जोड़ दे दैट सराउंड द बोन सरफेस न दा कुन मसा पेरियोस्टेम मेम्ब्रेन दे उस दा मास की मुकम्मल बोन दे द ब्लैक कलर के का सुई दा मुसा स्पीसीज दी कैविटी दे दी कैविटी द नंबर को लक्यूना यो कजयोत भी लक्यूने दी स्पेस के ना चेवी सेल भी मगा मैच्योर सेल चेदी मुसा ऑस्टियोसाइट उस द सेल ना बाहर चुरा एरिया दे दी तम या उस ग्राउंड सब्सटेंस या एक्स्ट्रा सेलुलर मैट्रिक्स दगा ब्लैक कलर की चे शो लेक्यूना स्पीसीज दी दो की चेवी ऑस्टियोसाइट उतना बाहर चुरा एरिया दे दी की चेदी मुसा ग्राउंड सब्सटेंसेस जिते लशी ग्राउंड सब्सटेंसेस बोन की अंदर ग्राउंड सब्सटेंसेस कुम दे मगा 95 नवन सा 98% अपोरी दे चोरा 95 नवन सा 98% अपोरी दे दम वो सो की तकसीम करी दे नो ग्राउंड सब्सटेंसेस की अव्वल नंबर ने इनऑर्गेनिक मैटर आश्तो
प्लस ऑर्गेनिक मैटर दी मगाश तो के का इनऑर्गेनिक खबर कोई सिक्यूज द पार्टी जरूरी है खासकर सेकंड ईयर वाला पूरे इनऑर्गेनिक मैटर दा की सूरत में 65% न ग्राउंड सब्सटेंस के इनऑर्गेनिक सूरत 65% जगह की चरसी कैल्शियम फॉस्फेट कैल्शियम कार्बोनेट सोडियम मैग्नीशियम बाइकार्बोनेट दा कुम सा एक्स्ट्रा सेलुलर मैट्रिक्स थे देखिए अंदर मुख्तलिफ कुम दगा मिनरल्स दी मगा मौजूदी सीधी वजह कुम अडो के मगा चाहिए स्ट्रॉन्ग द्वयम कोक्सु ऑर्गेनिक मैटर के कोलिजन रसी कोलिजन टाइप 1 रसी प्लस प्रोटीन और सीन प्रोटीन सुकुन मगा बून की मगा कार्टिलेज ने जोड़ी मगा बून था फ्लेक्सिबिलिटी ओकुम दगा सख्तवाले दे मगा वीर कई सही दे बल पोत शु सेल सुकुन मगा चालूर मंडल दी यूवी स्टेम सेल संगी बिगाम तो ख्याल हो हेमेटोपोइटिक स्टेम सेल द सेल विस मगा मजीद मख्तनूर सेल जुड़े का हेमेटोपोइटिक स्टेम सेल चल जुड़ावल आरबीसीज वाइट ब्लड सेल्स प्लेटलेट्स नकुम सा बोन की स्टेम सेल दगा नवादे ऑस्टियोजेनिक स्टेम सेल द मख्ता ड्रीमलर सेल जुड़ई ऑस्टियोब्लास्ट मगा न्यू सेल जुड़ई ऑस्टियोसाइट्स मगा मैच्योर सेल बोन कुम हेल्थ मगा मेंटेन सती और ऑस्टियोक्लास्ट कुम किनी सेल मगा चेक खत्म कई मका न्यू सेल जुड़श सही दे द दिशे उनसा कंपोजिशन उसका रोशु दा तरफ लगो द ग्राउंड सब्सटेंस की दा जिक्र कोलिजन मौजूदी मुख्तलिफ कुम सा प्रोटीन कुम मिनरल्स मगा मौजूदी उस कुम सा स्पीसीज दी लक्यूना दिमाग चे दी ऑस्टियोसाइट सेल सही दे उस रसूल लग द कुम लॉन्ग बोन स्ट्रक्चर में आखियो डिस्टेंस द तोस्तम कुम ड्रॉ करे दे द यू लॉन्ग बोन दे फॉर एग्जांपल द ह्यूमरस फीमर से शो वो लॉन्ग बोन कुम दी मगा हो एंड तरफ बल लॉन्ग बोन सर चेवी अटैच दागते मसाल लॉन्ग बोन स्ट्रक्चर डिस्टेंस द कुम लॉन्ग बोन कुम एंड दे कदा मरकल सुकुने कना मरकर दा लॉन्ग बोन दे इदी कुम दा एंड दे दी तविले शी एपिफाइसिस ए लॉन्ग बोन कुम एंड दे एंड ऑफ लॉन्ग बोन अगर तविले शी एपिफाइसिस उसका पोस्ट वाला जोई भी अगर तविले शी प्रोक्सिमल एपिफाइसिस कई लोन दी वाला याद शी डिस्टल एपिफाइसिस तो सिमगामास दे कोई दुरसदा कोई कुम लॉन्ग बोन एंड दे अगर तवेले शी एपिफाइसिस द्वयाम फॉर एग्जांपल दगजी परिचय दे मुसा एपिफाइसिस दे सही शो दिने लोन दे मुकम्मल कुमा दे मगा चले बॉडी दे लग पे हम सिंपल फॉर एग्जांपल अच्छे शो epiphysis the loan de kuma body de biats kum de loan de epiphysis daga epiphysis de yes daga che de epiphysis de par che de proximal da che de distal proximal awal distal oria se show was the mans ki kuma body de tale she diaphysis the kuma body de tale she diaphysis for example marker and chevo epiphysis the long bone de chedi epiphysis the kuma daga badan de shaft the chedi diaphysis who's the epiphysis plus diaphysis kum point ni milavigi aga tawila shi metaphysis tawila shi metaphysis and the metaphysis ki daga ki chevi jo growth plate bi chevi growth plate tawila shi epiphyseal plate ग्रोथ प्लेट लॉन्ग बोन चुकुंदे मगा साइज की अंदर जिना गुटीगी लॉन्ग तरफा प्लस पॉस तरफा द प्लेट गुटीगी अब बोन चुकुंदे मगा साइज की चेकी गुटीगी अदवा तरफा दे दाता छे भी एपिफिजियल प्लेट भी ग्रोथ प्लेट भी दगजी क्या हुई है तो समझ दे कोई मगा लॉन्ग बोन चुकुंदे मगा दश की चेकी साइज की गुटीगी उस कुम पॉइंट तरफ मरवालोम कुम दगा लॉन्ग बोन एंड देसना में वा एपिफाइसिस दगजी की मौजूद भी लॉन्ग बोन के कुम बोन भी अगतर शी स्पॉन्जी बोन दगजी कुम बोन मगलक चेवी पूरस भी चेवी पूरस नो कुम एपिफाइसिस दे दिकी कुम बोन मौजूद है मगसना में दे स्पॉन्जी बोन नो स्पॉन्जी बोन ओवरऑल ह्यूमन स्केलेटन की 20% है सूरत है 20% का स्पॉन्जी बोन वक्सू मगा इनर बोन दे पोरस दे प्लस शॉर्ट बोन दे से शो वो अंदी स्पॉन्जी बोन की छे मौजूद है रेड बोन मैरो टिश्यू
and this spongy bone کې څه موجود ہے red bone marrow tissue څه بیګم تخیل ټیل سره مغه چې کوي هیموپویسس کوي production of blood کوي ویل دي کې چې وو stem cell وو څنګه څه نومه hematopoietic stem cell څه مغه RBCs WBCs او completely څه مغه جوړول سه شو اوس دویام چې کوم د diaphysis د shaped body د کې کوم بون ده آفټر کوم بون ده هغه ته نمایر کوو کمپیکټ بون کوم آفټر بون ده هغه څه نما ده کمپیکټ بون څه هغه چای ده ټف ته وایټ ته چای ده سخت وایټ ته نو سپونجي بون سافټ وو اننه وو پورس وو دا بهر طرفه ده وایټ ته ټف ته سخت ته او څوره کمپوزیشن ده هیومن سکیلټن کې 80% سه شو اوس د کوم بون دی دی طرف بهر طرف کوم ممبرین دی بهر طرف مغه جوړ دی ټف کنیکټیو شیټ نه دیٹ سراوند د بون سرفیس هغه ته ویل شي پیری اوسټیم څه ته ویل شي پیری اوسټیم نو کوم بون بهر ممبرین دی ټف کنیکټیو ټیشو نه جوړ دی هغه ویل شي پیری اوسټیم وان دی ممبرین کې چوي بلډ ویسل nerve and the membrane wajna kumbon de maga zanda de really blood supply and the membrane will kai nura bone humans ki khali de da kum da gazi ki dostam da gar black color ki draw kare de da da mans ki da kum de mans ki da zo khali de di khali de shi medullary cavity medullary मतलब de inana cavity wala khali joy and the medullary cavity ki inana sukum di maga chevi yellow bone marrow چه وکی یلو بون میرو وکی اندی یلو بون میرو کی چه کی کوم فیٹ تی مغا سٹور کی اوس کوم اپیفایسس و اینڈ و هغه کی سپونجی بون و هغه کی چه ورکی و ریڈ بون میرو کوم دا بوڈی دی دی کی دی کمپیکٹ بون و دی کی چه دی یلو بون میرو هغه کی چه سٹور کی فیٹ سٹور کی اوس دا کوم بهر ممبرین دی دینه سټ کی بل ممبرین ا دی دویام کوم ممبرین دی هغه نما دی اینڈ اوسټیم څه نما دی اینڈ اوسټیم thin membrane that lines the medullary cavity the کوم اننه medullary cavity دی دی انن طرف کوم ممبرین دی هغه کې a single layer of چوي a single layer of osteoblast cell وي چې هغه نوې بون جوړي هغه ورکی نو دویام ممبرین سره ما دی اینڈ اوسټیم اوس په پیډسترینز کوم دغه لونګ بون دی دی اینڈ بل لونګ بون سره اٹیچ وي فار ایگزامپل هیومرس ته دا ریډیس ال نه دی اوس دی اینڈ بل لونګ بون سره اٹیچ دی نو دا کوم پیریوسټیم دی د مکمل پیریوسټیم رسی کوم اینڈ دی هغه طرف نه وي نه هغه طرف یو کارټلیج وي هغه کارټلیج نما دی آرټیکولر کارټلیج څه نام دی آرټیکولر کارټلیج چې نو ته آرټیکولیټ نو ته آرټیکولیټ مطلب دی چې دوا شون خپل ماز کې جمع کیږي ملاویږي نو کوم دغه لونګ بون خپل ماز کې ملاویږي هغه اینڈ کې کوم کارټلیج وي هغه ته شي آرټیکولر کارټلیج څه شو آرټیکولر کارټلیج کوم دی نیچر کې چې دی هایلین کارټلیج دی کارټلیج خیو بیا هغه کوم ټایپ سی مغه خیو نو دا کوم سای دی نیچر دی مغه چې دی هایلین کارټلیج دی صحیح ده نو تاسو پوښ په دغه پوری نو مڅولا کوم لونګ بون اینڈ د سنمای د اپیفایسس کوم بډې د شیفټ مغه ډایفایسس اپیفایسس ډایفایسس کوم پوینټ نیملوي کی مغه چي ده میټافایسس اپیفایسس طرف کوم بون ده سپونجي بون او دغه کوم هغه وی ټیشو وی ریډ بون میرو ټیشو چې مغه چي جوړي وینه جوړي بلډ جوړي او کوم دغه بدن د طرف کوم وخت بون ده کمپیکټ بون سمغه چای ده ټف ته سخت وایټ ته او دغه کوم ټیشو ده یلو بون میرو ټیشو سمغه چای کوي فیټ سٹور کوي صحیح ده دا چای او سټرکچر وو کدا زلک چای کوم ورډ کولته وخت سو بهر ممبرین چای ده پیریوسټیم د کوم بلیک کلر سپیسیز دی لیکیونا سپیسیز کې نه چې دی سیل د سره باندې اوستیوسایت او بهر کوم دغه ایریا د شي ګراوند سبسټانس یا ایکسترا سیلولرز دی کوم اوسین پروتین دی د مختلف شیون ورکړي چې کې کوم ګراوند سبسټانس ته هغه کې ورکړي دي چې دی وجه نه کوم بون د مغه چې دی ساخت سه شو و سی دی فنکشن خیو اورډ متخیل یادي متخوشی پر کوي ایمو کو مختلف باډي پارټس مغه سپورټ کوي
प्रोटेक्शन कोي मूवमेंट कोई से शो प्लस चे कोई ब्लड सेल प्रोडक्शन कोई हुकुम मिनरल्स थी मगा चे कोई स्टोर कोई पोस्ट होने नदा चे मुसावाल कनेक्टिव टिश्यू बोन सो बेला वे खयू कुम सॉफ्ट कनेक्टिव टिश्यू दे कार्टिलेज से शो